नाय मोनदों रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै नायनो फैदों बेयो जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानो होनोबा जोंनि इयां जेनाखि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोनखौ जोङो एनकारेजमेन्ट होनाय जायो आरो बेबायदिनो जोङो जुदि लांबाय थानो हायोबा लिगफोरखौ जोङो प्रपारलि खुंनो हायोबा फैबाय थानाय समाव जोंनि गेजेरनिफ्राय गोबां साबसिननिफ्राय हामसिन जोलुर बादायगिरि बा जोलुर जोगिरि ओंखारहैगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बतझर ओनसोलावथ' दंखायो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बा आसामावनो जोबोद मोजां फुटबल गेलेगिरि दङ दा बिथांमोनखौ जोङो राइट प्लेटफर्म होनानै बेबायदिनो लिगफोरखौ फाथिबाय थानानै जुदि जोङो गेलेनो सुबिदा होयोबा बिथांमोना सानसे समाव साबसिननिफ्राय हामसिन गेलेगिरि जाहैगोन आरो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बादायहैनो हाबावगोन होननानै जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनहा ओंखारबोनांगौ गेलेनांगौ समाजनि मोजां गाज्रि जेनाखि आखु जाबाय थानाय बेखौ लोब्बा लायाबालानो जोङो दिनै फुटबलल' नङा बायदि बिथिंनि जेनाखि गेलेनाय बेफोरावबो बाहागो लानांगौ आरो गावनि गोग्गो देहाखौ दानानै लानायजों लोगोसे जेनाखि प्रफेसनेलिज्म जेनाखि गेलेनायनि प्रफेसनेलिज्म जोङो बाहाय गावखौ बावसोमनानै मोजां जिउ राहा दानानै लानांगौ। মই আমাৰ মিডিয়া বন্ধুসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি ইয়াত 10 তাৰিখ 9 মাহ 2023 আজিৰ দিনত আগন্তুক বহুত দিনৰ পৰা আমি আৰম্ভণিৰ পৰা পাৰ্টিচিপেট কৰি আছোঁ কিন্তু আজিলৈকে এবাৰো ফাইনেলত যোৱাৰ কাৰণে সক্ষম হোৱা নাই। তো এবাৰ আমি ফাইনেলত যাব পাৰিছোঁ আৰু প্ৰৱেশ কৰিব পাৰিছোঁ আৰু গতিকে বহুত আনন্দিত হ'লোঁ আৰু আগন্তুক দিনত আমি নিশ্চয় ভালকৈ খেলি যাম আৰু খেলিবৰ কাৰণে মই চেষ্টা কৰি যাম। আমাৰ প্লেয়াৰসকলক লৈ কিনে আমি ইয়াতকৈ আশা ৰাখিলোঁ। যথেষ্ট টাইমবিলাকো নাপায় কেতিয়াবা অলপ সময় পাওঁতে ট্ৰাই কৰিছোঁ আৰু যিমানখিনি আমাৰ প্লেয়াৰসকলৰ আছে সেইবিলাকে নিজে সকলোৱে কথা মানি চলি কিনে যিবিলাক প্লেয়াৰ লোক আছে সেইবিলাকে মানি চলি কিনে খেলখন প্ৰদৰ্শন কৰিছে। গতিকে আমি অশেষ ধন্যবাদ দিছোঁ খেলুৱৈসকলক। পিছত আমাৰ এগেইনষ্টটো ৰাফ শ্ৰৱণ ৰাইজিং ক্লাব আছিল আৰু নিশ্চয় ইহঁতেও ভাল প্ৰদৰ্শন কৰিছে, আমি ইহঁতেও ধন্যবাদ দিছোঁ আৰু আজি লাষ্টত ফাইনেল পৰ্যায়ত 60 FC জিকিবলৈ এটা গলত। থেংক ইউ।